ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज मासिक रेडियो कार्यक्रम लोकवाणी के चौथा कड़ी म नगरीय विकास का नया दौर विषय ऊपर प्रदेश के जनता मन के सवाल के जवाब दीन। मुख्यमंत्री ह किहीन कि नगरीय क्षेत्र म बरसाती पानी ला सकेले के संगे लोगन मन ला शुद्ध पीये के पानी देवाय बर कई ठिन योजना चलाय जात हे। लोकवाणी कार्यक्रम के जरिया ले ओमन बतइन कि ए दरी ले नगरीय निकाय के चुनाव के प्रक्रिया म संशोधन याने फेरबदल करे गे हे, जेखर ले अब 21 साल के जवान लइका घलो महापौर बन सकत हे। मुख्यमंत्री ह बतइन कि नगरीय निकाय के तरिया मन ला मछुआ सहकारी समिति ला दे जाही। लोगन मन के सवाल के जवाब देवत मुख्यमंत्री ह बतइन कि सरकार के नीति, योजना अउ कार्यक्रम के सेती हर क्षेत्र म नवा-नवा रोजगार के अवसर बनत हे। मुख्यमंत्री ह किहीन कि राज्य के तरक्की अउ खुशियारी बर सब झिन के स्वस्थ रहना जरूरी हे। इही ला ध्यान म राखत हाट बाजार अउ शहरी झुग्गी बस्ती मन म मेडिकल चेकअप बर मोबाइल चिकित्सा यूनिट चलाय जात हे। अपन लोकवाणी के जरिया ले मुख्यमंत्री ह राजधानी रईपुर म हाले म आयोजित होय राज्योत्सव के जिकर करत किहीन कि छत्तीसगढ़ी कलाकार मन के प्रतिभा ह ए साबित कर दे हे कि उंखर दे कार्यक्रम घलो कोनो नामी कलाकार ले कमती नइ रहय। केंद्र सरकार ह बाजार म गोंदली याने प्याज के कीमत म नियंत्रण राखे बर बाहिर ले 1 लाख टन गोंदली मंगाय के निर्णय ले हे। एक ठिन ट्वीट संदेश म केंद्रीय खाद्य अउ उपभोक्ता मामला के मंत्री रामविलास पासवान ह बतइन कि भारतीय धातु अउ खनिज व्यापार निगम ले प्याज के आयात करे बर केहे गे हे। हाले म राज्य स्थापना दिवस के मउका म रायगढ़ जिला के सारंगढ़ विकासखंड के मानिकपुर गांव के रहवइया खीरसागर पटेल ला डॉक्टर खूबचंद बघेल कृषक रत्न पुरस्कार ले सम्मानित करे गे हे। श्री पटेल ह खेती किसानी म नवा तकनीक ला बउर के न केवल पैदावार ला बढ़ाय हे, भलुक धान अउ गहूं के संगे ओन्हारी सियारी अउ साग भाजी ला घलो बोए हे। एखर संगे श्री पटेल ह मवेशी पालन घलो करथे। ओमन बतइन कि गोबर अउ गौमूत्र ले बायोगैस ईंधन अउ जैविक खाद घलो बनाथे। गौ पालन संगे संग हे, गौ पालन के ओला कई उपयोग होत हे, गौ के गौमूत्र के दवाई बनत हे, गोबर हर ओकर खातू हर ना मोर गोबर गैस बर काम आत हे एमे, और दूध के भी पैसा बन जात हे, और गोबर गैस बर काम आ जात, खाना बन जात हे, ओकर खातू हर ना निकल के माने खेत में देत हे, त खेत के उन्नत जतकी फसल ला वो बढ़ात हे। श्री पटेल ह पंखा अउ तेल के खाली टीना ले एक ठिन अइसन यंत्र घलो बनाए हे, जउन ह खेत खार म जंगली जानवर अउ पक्षी मन ला भगाए के काम म आथे, जेखर ले फसल मन ला कोनो कसम के नुकसान नइ होवय। राज्यपाल अनुसुईया उइके ह किहीन कि दिव्यांगजन मन ला कृत्रिम अंग देना माने ओमन ला नवा जिनगी देवई हरय। रईपुर म राखे गे निशुल्क कृत्रिम हाथ वितरण शिविर के समापन बेरा बोलत राज्यपाल ह किहीन कि जरूरतमंद मन के मदद करना मानवता के सबले बड़का सेवा हरय। उहें, राज्यपाल ह दिव्यांगजन मन के भावना ला समझे के संगे ओमन ला यहू बताय बर किहीन कि ओमन कोनो ले भी कमजोर नइ हवंय। विधायक चंदन कश्यप ह किहीन हे कि अबूझमाड़ के नर्तक दल मन के धूम ह बस्तरे नहीं भलुक दुनिया भर म हे। उंखर मन के नाचे के शैली ह हरेक के मन ल मोह लेथे। नारायणपुर म राखे गे राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के समापन समारोह म बोलत ओमन किहीन कि दुरिहा जगह के नंदावत लोक नृत्य के घलो प्रदर्शन करे जाही, जेखर ले अवइया पीढ़ी ह घलो ए नृत्य नाच ल जान सकय। पैगंबर हजरत मोहम्मद के जन्मदिन ईद मिलाद उल नबी ला आज धार्मिक आस्था के संग मनाए जात हे। ए मौका म राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री, प्रदेश के राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लोगन मन ला बधाई दीन हे। राज्यपाल ह अपन संदेश म किहीन हे कि ईद मिलाद उन नबी ह लोगन मन म प्रेम, समानता अउ सौहार्द के संदेश देथे। मुख्यमंत्री ह अपन संदेश म किहीन कि पैगंबर हजरत के विचार ह एक ठिन नवा संस्कृति, सभ्यता अउ नवा युग के सूत्रपात करे हे। मिलाद उन नबी मौका म हजरत मोहम्मद ला मानने वाला मन अपन घर दुआर ला सुग्घर ढंग ले सजाए हें। उहें, मस्जिद मन म घलो सुग्घर ढंग ले सजावट करे गे हे। प्रदेश के आने जिला मन ले घलो ईद मिलाद उन नबी के परब मनाए जाए के समाचार मिले हे। 19वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता आज ले कोरिया जिला के बैकुंठपुर म शुरू होगे। प्रतियोगिता के उद्घाटन भरतपुर सोनहत के विधायक गुलाब कमरो ह करिन। ए खेलकूद म क्रिकेट, गटका, फुटबॉल, टेनिस अउ लगोरी असन खेल होही। 13 नवंबर तक चलइया ए खेलकूद म प्रदेश के 12 ठिन जोन के खिलाड़ी मन भाग लेवत हें। रोड साइकिलिंग यानी रद्दा म साइकिल चलाए के राष्ट्रीय खेलकूद बर छत्तीसगढ़ के टीम घोषित कर दे गे हे। एखर राष्ट्रीय प्रतियोगिता म हिस्सा ले बर प्रदेश के टीम ह आज राजस्थान के बीकानेर बर रवाना हो गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।